వారి వారి ఇష్టదైవాన్ని మనసులో స్మరించుకుంటూ ఇప్పుడు చెప్పేటటువంటి సంకల్పాన్ని తిరిగి చెప్పవలసిందిగా కోరుతున్నాం. శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య ఆద్య బ్రహ్మణః ద్వితీయ ప్రార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య
శ్రియఃపదేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మ అంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాసస్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. సర్వమాయుర్వాసాం సర్వేభ్యః శ్రీ వైష్ణవేభ్యో నమః. విష్ణుం సువర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్నోపశాంతి. యస్య ద్రదవక్త్రాద్యాః పారసద్యాః పరశుతం విఘ్నం నిఘ్నంతి సతతం సక్సేనందమాశ్రీ. శ్రౌతస్మార్తాదికం కర్మణిఖిలం మేణసూత్రితం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఘనసే నమః. ప్రతిస్మృతినిధే పూర్ణం శాస్త్రకల్లోల సంకులం విష్ణుభక్తకం శుద్ధం వందే శ్రీగుణార్ణవం. ప్రాణానామ్య ఓం భూః ఓం భువః ఓం స్వః ఓం మః ఓం జనః ఓం తపః ఓం సత్యం ఓం దత్సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి ధియో యో నః ప్రచోదయాత్. ఓం అపోజ్యోతిరసోమృతం బ్రహ్మ భూర్భవస్వరం అస్యాం శుభదౌ శ్రేయ దేవస్య భవతో నారాయణస్య శ్రేయఃపదే పురుషోత్తమస్య శ్రీభూనీలాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం స్థండిల పరిపరిస్నాది సర్వతంత్రపశుదత్తం శాంతత్వం సహ పుణ్యావాచకర్మ కరిష్యన్ ఆదౌ నిర్విఘ్నాన్వసమాప్యర్థం విశ్వక్సేనారాధనం తదంగపూర్వే కరకారాధనం కరిష్యే. ఓం ధారా సప్తశ్రమాంశేషు సరస్వరూపేషు అభోభిరుహన్ పరిపాదేశ్వే గృహాం శర్మ ఇదమాపస్వాశుతమా శాంతా శాంతమా శుభాశుతమా పూతా పూతమా పుణ్యా పుణ్యతమా మేధ్యా మేధ్యతమా మృతాం దృశాః పూతా బ్రహ్మ పవిత్రేణ పూతా సూర్యసరస్వహి ఆపో వాయుకం సర్వం విశ్వాభూతాన్యాప ప్రాణావాప పశవాపో నమాపో సమ్రాడాపో విరాడాప స్వరాడాప ఛందాగుషాపో జ్యోతిగుషాపో జగుషాప సత్యమాప సర్వాదేవతాపో భూర్భస్వరాపోం అస్మిన్ కుంభేంగాసిథనావాహయామి. ఏతేషదం వర్ణీయ సహస్రం విజ్ఞాపాచావిదా ప్రోత్ర
तेभ्योन्द्रस्वताद् विष्णुर्विश्वे देवां चन्द्रमतः स्वस्य वरुणमावाहयामि प्रदेशमावाहयामि इष्टामृतमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि वरुणाय नमः वरुणस्येदमासनम् वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि एते प्लतस्त्रोत्रयाभरण उपवेत पुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमे अक्षताः सर्वोपचाराः सर्वतीर्थं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिन करिष्यमाणसकर्मणा निर्विघ्नेन समाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसंयुतं ज्याप्तिं सङ्केतं शोष्पदवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणाकमच्येत् आग्नेयोस्माद्यदा मेत्वाश्चेदात्तं एतोत्सम्भोः वैराजन्ते स्वतन्निहत्तां दृशां दिशावधानामनादि यामे स्थान दन्दान् धातु ओं भूः पद्माकारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे जयमावाहयामि तत्पत्नी विश्वक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि आदौ निर्विघ्नेन समाप्यर्थं विश्वक्सेनानन्तरं शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापानि शाम्यन्त्वायतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापानि शाम्यन्त्वायतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापानि शाम्यन्त्वायतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः वन्तनतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधामि इदं विष्णुचक्रमे त्रैराणदेवतं समूढमस्य वागुंसरे त्रीणि पदाभिचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्नि विष्णोः कर्माणि पश्येतो आवृतानि पश्यसि इन्द्रस्य जसखः तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवि वचक्षणादं तद्यप्रासो वन्यवोजाद्ध्रुवागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा सर्यस्य प्रयुंसते द्रविणोदा वीरविदेषण्णो द्रविणोधारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्कर्विता भविष्यं यदा वै सूर्यवदेति नक्षत्रन्नेति यावत् तत् सूर्यगच्छेति यत्र दैन्यं पश्येति तावत् गर्वितत्कारी स्यात् पुण्याः एव कृते ओं भूः अतिपुरक्तुष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं तण्डिलपरिवेशनाश्रोत्तन्द्रवशिष्टं शान्तत्वं पुण्यावाचर्मणि पुण्यां ब्रवन्तो अब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तो अब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तो अब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्ति इन्द्रार्धस्वास्न पूषा श्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्वरिष्टिमि स्वस्ति न बृहस्पतिर्ददातु ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनाश्रोत्तन्द्रवशिष्टं शान्तत्वं पुण्यावाचर्मणि स्वस्तिं ब्रवन्तो अब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तो अब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तो अब्रवन्तु कर्मणे स्वस्ति बुद्ध्यासाव्ये नमसां सद्यां तन्देवं मित्रधेन्नोऽस्तु अनुराधान् हविषावध्यन्तः शतञ्जीवें सदस्य वीराः ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनाश्रोत्तन्द्रवशिष्टं शान्तत्वं पुण्यावाचर्मणि वृद्धिं ब्रवन्तो अब्रवन्तु कर्मवृद्धतां कर्मवृद्धिं ब्रवन्तो अब्रवन्तु कर्मवृद्धतां कर्मवृद्धिं ब्रवन्तो अब्रवन्तु कर्मवृद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टां योभोस्थानम् ऊर्जेदादनां महेरणाय चक्षुषे योपस्वतमार्धस्तस्य वादेतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमावो शिक्ष्याय जन्मधा आपो जने राजनः हिरण्यवर्णाश्च पावकायाः जातः कस्य भोजाः सुन्दरः अग्निया गर्भं दद्रविरूपास्थानापस्य नाभवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विजर्षिणिः यपोदासमनात्मा पणन्तमादेव जनाः पणन्तमनवोधिया पणन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवति पवित्रेण मनाहिमा शुक्रेण देवदीद्यते अग्ने कृत्वा कृतगुम्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनदेस्ताः तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तमां प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामुगं हिरण्यं तेन ब्रह्म विदावयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनेति सहमाप्नातु सोमस्वस्त्यावरुणस्समीच्याः यमो राजाः प्रमणाभिः पुनात्मा जातवेदामूर्जयन्त्वाप्नातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञवते दैवी स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषजं षण्णास्तुद्यपदे षञ्चतुष्पदे ओं शान्तिः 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 प्राचान्तिदेवार्तिजामार्जयन्तां दक्षिणाजान्तिस्मासाः पितरामार्जयन्तां प्रदीचान्तिशिग्रहाः पशुवामार्जयन्ताम् उदीचान्तिशापोषदेव वनस्पतिमार्जयन्ताम् ऊर्ध्वायामित्यग्निस्संवत्सरो यज्ञमतिर्मार्जयन्ताम् अथो धराधरे नागेभ्यो मार्जयन्ताम्
वास्तोस्पदे प्रजानि हस्मान् स्वावेशानमेव भवानः यत्ते महे प्रजन्नाशस्वच्छने दद्दपदे चतुष्पदे वास्तोस्पदे शक्मया सुखं सदा ते शक्तिमयि शरण्यागातमत्याः आवक्ष्यमुदयागेरण्यो योजं पातस्तस्यभिस्सदानः अमीवः वास्तोस्पदे विश्वारूपाण्याविशन्ने सखा सेवयेदिनः अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायान्वितोऽस्यन्तो तमः करं वत्सद्वीतशोको दातुः प्रसादान् महिमानिमीशं वरुणान्मः सक्सेनान्मः पुनः पाद्याचं समर्पयामि वरुणान्मः सक्सेनान्मः यथा भासा गुडभार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि वरुणान्मः सक्सेनान्मः शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च स्वयंभरग्रें तें प्राया नागराजमावाहयामि साक्षेषमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि प्रसृदेवताभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि हरि ओम स्वस्ति नः वेदां विश्वनाभः स्वस्ति देवी तनुर्नः स्वस्ति पूषां सरोदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्ति वायुं बभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ति स्वस्ति आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो द्या स्वस्ति वैश्वानरो वसुरग्निः स्वस्ति देवावन्त्रिभो स्वस्ति स्वस्ति नः रुद्रः पात्वं वसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति मध्यरेवती स्वस्ति नीन्द्रश्च अग्निश्च स्वस्ति नः जयकृधि स्वस्ति बन्धा मनुजरेम सूर्या चन्द्रमसामिव प्रणथताघ्नता जानता संगमे महि स्वस्तेनन्तार्क्षमरिष्टनेमिं महद्धूतं वायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासगं समत्सु बृहद्यसोनापमारुहेम अम्हों च माङ्गिरा सञ्जयं च स्वस्त्यात्रेयं मनसा दाक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्ं बाधे स्वयन्नोऽस्तु शुभगं शुभम्
ಸಿದ್ಧಿಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಿತ್ಯ ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಕೊಂಡಾಡುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಸರ್ವದಾ ನಿರತರಾಗಿರತಕ್ಕಂಥವರು ಅರ್ಚಕರು. ವಿಖನ ಸಾರ್ಚಿತೋ ವಿಶ್ವಗುಪ್ತಯೇ ಸಖವುದೇ ಇವಾನ್ ಸಾತ್ವತಾಂಕುಲೆ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋಪಿಗೀತೆಯಲ್ಲಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹದ್ದನ್ನು ನಾವು ಸ್ಮರಿಸಬಹುದು. ಆ ವಿಖನಸ ಮಹರ್ಷಿಗಳಿಂದ ಲೋಕಕ್ಕೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹ ಆಗಮ ವೈಖಾನಸ ಆಗಮ. ಅಂತಹ ಆ ಆಗಮವನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಎನ್ನುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಲಿದ್ದಾರೆ. ಸಮುದ್ರ ವಸನೇ ದೇವಿ ಪರ್ವತಸ್ಥನ ಮಂಡಿತೆ ವಿಷ್ಣು ಪತ್ನಿ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ ಪಾದಸ್ಪರ್ಶಂ ಕ್ಷಮಸ್ವಮೇ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ತಾಯಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರತಿನಿತ್ಯವೂ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ. ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ದೋಷಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಿ ನಮ್ಮಿಂದ ನಡೆಯತಕ್ಕಂತಹ ಎಲ್ಲ ಅಪಚಾರಗಳನ್ನು ಕೂಡ ಸಹಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧರಿಸು ಹೇ ತಾಯಿ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭೂದೇವಿಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ಅಂತಹ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ಹೋಗೊಟ್ಟು ಪ್ರತಿನಿತ್ಯವೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂತಹ ಕಾರ್ಯಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಸಹಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮ ರಕ್ಷಣೆಯ ಭಾರವನ್ನು ಹೊತ್ತುಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥವಳು ತಾಯಿ ಭೂದೇವಿ. ಅಂತಹ ತಾಯಿಯ ಎಡಗೈಗೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ತಾ ಇರುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರ ಬಲಗೈಗೆ ಪರಿಚಾರಕರು ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಲಿದ್ದಾರೆ. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದು ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ, ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇರುವ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಂದಲೂ ಕೂಡ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ತದನಂತರ ವಿಶೇಷವಾದ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ ನಂತರ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ ನಂತರದಲ್ಲಿ ನಡೆಸಿದಂತಹ ರಕ್ಷಾಬಂಧನವನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಇದು ಈಗ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಓಂ ಯತೋನ್ವಿಂದ್ರಂ ಸವಾಹಂ ಶುದ್ಧಂ ಶುದ್ಧೇನ್ ಸಾಮ್ನಾ ಶುದ್ಧೈರುಕ್ತೈರ್ವಾಹ ರುದ್ಧಾಂಶಂ ಶುದ್ಧಾಸಿರ್ವಾಹಾನ್ ಮುಕ್ತು ಮೈ ದೇವ ದ್ರವಿಡಮಾಯದಂತ ಮಯ್ಯಾಸಿರಸು ಮೇ ದೇವೋದಿ ದೇವ್ಯಾವತಾರಂ ಪೂರ್ವೇರಿಷ್ಟಾಸ್ಯಾಮ ತನ್ವಾಸುವಿರಾಹ ಮಹ್ಯೈ ಜಂತುವ್ಯಾನ್ ಹವ್ಯಾಗೂತಿ ಸತ್ಯಾಮನ ಸೋಮೇಸ್ತು ಯೇ ನಮಾನಿಗಾಹಂ ಗತಮಚ್ಚನಾಹಂ ವಿಶ್ವೇ ದೇವಾಸ್ವಾಧಿವೋಚದಾಮಿ ಬುದ್ಧನ್ಯಮಾನಮಸ್ಯಾಮಿ ಧ್ಯಾಂ ಪಾಪ್ಮಾನಂ ಯಜಮಾನಸ್ಯಂತು ಶಿವಾನಸ್ಸಂತ ಪ್ರಜಸ್ಯನ್ನ ಮಾತಾ ದಿವ್ಯತೋಕಸಾದ ಜಾತವೇದೋ ಭುವನಸ್ತ್ರಿಯತೆ ಹಿಂಸತಪಸೋಜ್ಯ ನಿಶ್ಯತೆ ಅಗ್ನಿಮಶ್ವತ್ಥಾ ದೇವ್ಯವಾಗಂ ಶಮೀ ಗರ್ಭಾಜನೇನ್ ವ್ಯೋಮಿ ಅಭೂಃ ಉಪಾವರೋಹ ಜಾತವೇದಃ ಪುನಸ್ತನ್ ದೇವೇಭ್ಯೋ ಹವ್ಯಂ ಪ್ರಜಾನನ್ನೇ ಆಯುಃ ಪ್ರಜಾಗ್ನೈವ ಅಗ್ನಾಯ ವಿದೇಗ್ನಾನೋ ವೇದಾತಿ ನಿಹೋತಾ ಸಸ್ಯವರಿಷಿ ಐದೇನ ಮನ್ಯಸ್ವಾ ದೇವಸವಿತ ಪ್ರಸವ ಬ್ರಹ್ಮಜ್ಞಾನಂ ಬ್ರಹ್ಮಸಾದಿಶಿಮಸ್ರಚ ವೇನಾವಹ ಸ ಬುದ್ಧ್ಯಾಮಾಸವಿಷ್ಟಾಸಶ್ಚಾನ್ಮತಶ್ಚಿವ ಬ್ರಹ್ಮಾಣಮಾವಾಹಯಾಮಿ ಪ್ರಜಾತ್ಮಾವಾಹಯಾಮಿ ಪಿತಾಮಹಮಾವಾಹಯಾಮಿ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಮಾವಾಹಯಾಮಿ ಬ್ರಹ್ಮಸ್ಯೇದಮಾಸನಂ ಸೋಮೋ ದೇನಗಂ ಸೋಮರ್ವಂತಮಾಸ ಸೋಮೋ ವೀರಂ ಕರ್ಮಣಂ ದಾತು ಸಾಧನ್ಯಂ ತ್ಯಗಂ ಸಭೆಯಂ ಪಿತೃಶ್ರವಣಮೇದಾಸ್ಮೈ ಸೋಮಾವಾಹಯಾಮಿ ಯಜ್ಞಾಂಗಮಾವಾಹಯಾಮಿ ಇಂದುಮಾವಾಹಯಾಮಿ ಚಂದ್ರಮಾವಾಹಯಾಮಿ ಸೋಮಸ್ಯೇದಮಾಸನಂ ಬ್ರಹ್ಮಣ್ ಪ್ರೋಕ್ಷಿಷ್ಯಾಮಿ ಪ್ರೋಕ್ಷಯಜ್ಞಂ ದೇವತಾವದ್ಯತ್ತನ್ನಾಗಸ್ತೇಜಮಾನೋಸ್ತು ಸಪ್ತರ್ಷೀನಾಗಂ ಸುತಾಮಿತ್ರಡಗಸ್ತತ್ರಿಮಂ ಯಜ್ಞಂ ಯಜಮಾಂಸದೇ ಓಂ ಪ್ರೋಕ್ಷ ಸೋಮ ಪ್ರೋಕ್ಷಿಷ್ಯಾಮಿ ಪ್ರೋಕ್ಷಯಜ್ಞಂ ದೇವತಾವದ್ಯತ್ತನ್ನಾಗಸ್ತೇಜಮಾನೋಸ್ತು ಸಪ್ತರ್ಷೀನಾಗಂ ಸುತಾಮಿತ್ರಡಗಸ್ತತ್ರಿಮಂ ಯಜ್ಞಂ ಯಜಮಾಂಸದೇ ಓಂ ಪ್ರೋಕ್ಷ ಪವಿತ್ರೇಸ್ತೋ ವೈಷ್ಣವ್ಯೇಸ್ತೋ ಅಗ್ನೇಸ್ತೋ ವಾಯುಭೂತೇಸ್ತೋ ವಿಷ್ಣುರ್ಮಣಸಾ ಭೂತೇಸ್ತೋ ಯಜ್ಞಸ್ಯ ಪಾವನೇಸ್ತಃ ಪರಶುರಸಿ ಪವಿತ್ರೇಸ್ತೋ ವೈಷ್ಣವ್ಯೋ ದೇವಸವಿತಾ
प्रसवपुना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यस्तरस्मेरापो देवीरग्रे पुवोग्रे यज्ञं नेताग्रे यज्ञपतिं दत्ता युष्मानिन्द्रौन्तूर्ये यूयमिन्द्रनिध्वं तूर्ये प्रोक्षदास्ता विष्णवे नमः विष्णोस्तुपोऽसि दक्षिणतः विष्णोस्तुपोऽसि पश्चिमसूदत्तान् दिवेभ्यः विष्णोस्तुपोऽसि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारणासि वाणस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्णपः प्रणेष्यामि यजमानवातं यच्छ प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नाः सविष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं श्रुतां मित्रलोकस्तत्रयमं यज्ञं यजमानश्चदेहि ॐ प्रणय सोमपः प्रणेष्यामि यजमानवातं यच्छ प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नाः सविष्टे यजमानोऽस्तु सप्तर्षीणागं श्रुतां मित्रलोकस्तत्रयमं यज्ञं यजमानश्चदेहि ॐ प्रणय दक्षप्रेदो ब्राह्मण तीर्थेन प्रजापतिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि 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 प्रजापतिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसोनावाहयामि मर्तमावाहयामि रुद्रानावाहयामि अपापस्पृश्य ओम श्री विष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनामावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षमावाहयामि औपासने यज्ञमावाहयामि यज्ञदेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठन्नृपाम् इन्द्राष्टन्नृपाम् अग्नेष्टन्नृपाम् सोमाष्टन्नृपामि अग्नेष्टन्नृपाम् सोमाष्टन्नृपाम् अग्निशोमाभ्यण्डष्टन्नृपामि प्रजापतिष्ठन्नृपाम् ब्रह्मणेष्टन्नृपाम् इन्द्राष्टन्नृपाम् वसुभ्यष्टन्नृपामि मरुद्भ्यष्टन्नृपामि रुद्रेभ्यष्टन्नृपामि अपापस्पृश्य ओम श्री विष्णुमेष्टन्नृपामि मित्राष्टन्नृपामि वरुणाष्टन्नृपामि आदित्यभ्यष्टन्नृपामि अश्वभ्याण्डष्टन्नृपामि पूष्णेष्टन्नृपामि कक्षाष्टन्नृपामि कक्षदेव सोमाष्टन्नृपामि औपासनयज्ञाष्टन्नृपामि यज्ञदिवसेभ्यो देवेभ्यो जुष्टन्नृपामि सर्वदेवेभ्यो जुष्टन्नृपामि आज्यन्त्रप्रतिश्रयामि चरुन्द्रप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समिधि स्वाहा अमृतं स्वारणमसि अन्तर्दं रक्षान्तरतारातयः प्रतिष्ठारक्षप्रतिष्ठारातयः चिक्परिस्वाम्ना त्वच्छद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मिभिः स्वाहा वाक्पतिस्वाम्ना त्वच्छद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मिभिः स्वाहा देवस्त्वा सविदापुना त्वच्छद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मिभिः स्वाहा मूलाग्राभ्यां स्पर्शयित्वा अध्यक्ष अक्षता आज्यान् चरुभिः अक्षतात् चरुभिरिमामे अग्निष्टगादिनस्तन्तेकाच शतञ्च सहस्रं चालितं च नीतं च प्रेतं च अद्भुतं च निर्भुतं च समुद्रश्च मज्जन्तान्तश्चापराधश्चेमामे अग्निष्टगादिनस्तन्तु यमाय नमः निरुद्धाय नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्नेय नमः जातवेदसे नमः सहोत्से नमः विरप्रसे नमः पंक्तिरासे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः ऐतेन मन्यस्व अन्वतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवदप्रभवा षष्टिशतसहस्राः नितमक्षमर्भमानया ऐन्तेद्मात्मा जातवेदस्य नेतस्वतेजेद्वद्वैजास्मान् प्रजापशुब्रह्मोत्सेनान्नाद्येन समेध्या अस्मिन् औपासनाग्निन्दे ब्रह्मन् समर्थम् आधास्ते आधत्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नित्यादेशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नेय स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याः स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपौपस्पृश्य ओम श्री विष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा शुभ्याय स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदे सोमाय स्वाहा उपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदिशेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्य चरम सावित्र्या गृहीत्वा व्याहुतिर्जुहोति ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भोर्भो स्व स्वाहा ऐतेन मुग्गस्थाः नमतेन मुग्गस्थाः सरस्तेन मुग्गस्थाः देवसविताः प्रासाभिः ओम भूः अतिपुरोक्त्यष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गम् आघार होमान्ते स्वरमन्तपर्यातृणात् प्रायस्तात् मतो देवायति वैष्णुः करिष्ये ऐतेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसवा ओम मतो देवाः मन्त्रतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रिदानु देवतं तमोढमस्वागं सरे स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्येतो वृतानि पश्यसि इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा सूर्यः दिवि वचक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो वन्यवो जाध्रुवागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भुवः स्वः स्वाहा ऐतेन मुग्गस्थाः नमतेन मुग्गस्थाः सरस्वतेन मुग्गस्थाः देवसविताः प्रासाभिः
ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా, ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా. మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా, ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా. తలమోచి ఎవ్వరైనా తమవారైనా వారిని పిలువక తాము తామే పెండ్లాడేరా. తలమోచి ఎవ్వరైనా తమవారైనా వారిని పిలువక తాము తామే పెండ్లాడేరా. అలరి శ్రీ వెంకటేశ ఆడకు మము రప్పించి వలసినట్టు గరుడ ధ్వజమెత్తవయ్యా. మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా, ఈ ఎడమము మన్నించి ఇంత చేయవయ్యా. చెంది ఊడిగపు వారు సేవ సేయకెవ్వరైనా అందముగా ఏగు పెండికి అంగమించేరా. చెంది ఊడిగపు వారు సేవ సేయకెవ్వరైనా అందముగా ఏగు పెండికి అంగమించేరా. అందపు శ్రీ వెంకటేశ ఆడకు మమ్ము రప్పించి విందులతో నిట్టే తిరువీధులేగవయ్యా. మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా, ఈ ఎడమము మన్నించి ఇంత సేయమయ్యా. పేరుకొని తమ వద్ద బేరటాండ్లు పొడగాను సారెకు పెండ్లాడకున్న సంతసమౌనా. పేరుకొని తమ వద్ద బేరటాండ్లు పొడగాను సారెకు పెండ్లాడకున్న సంతసమౌనా. ఈ రీతి శ్రీ వెంకటేశ ఇద్దరు మము రప్పించి ఆరితేరి పువ్వములు అవధరించరయ్యా. మీ ఇద్దరి విభవాలు మేము చూడవలదా, ఈ ఎడమము తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఘ్నసే నమః. ప్రతిస్మృతినిధి పూర్ణం శాస్త్రకల్లోల సంకులం విష్ణుభక్తిరకం శుద్ధం వందే శ్రీవిఘ్నోర్ణవం. అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాది నారాయణస్య అచింత్యా పరిశక్త్యా భ్రేమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం జగతమే పృథివ్యప్తేజో వాయువాకాశాహంకారమదవ్యక్తాఖ్య సప్తావృణీరావృతే अस्मिन् माति ब्रह्मांडे आधारशक्ति श्रीवराह कूर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतर वितर सुतर नितर प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाख्य सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षड्लोकानां अधोभागे महानारायमाणस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामन कुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाख्याष्टदिग्दण्ड सुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इत्यष्टदेव विराजिते इंद्राग्नि यमनिरुति वरुणवायु कुबेरीशानाख्य अष्टलोकपालक परिपालिते लोकालोकचलवलयिते लवणेक्षुरा सर्पितक्षीर शुद्धोदकाख्य सप्तार्णव परिवृते जम्बूप्लक्षकुचक्रवंच सागसान्मलि पुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपते
ಮಾಹೇಂದ್ರಮಳೆಯ ಸಹ್ಯದೃಕ್ತಮದೃಕ್ತಮದ್ವಿಂದ್ಯಪರ್ಯಾತ್ರಾಖ್ಯ ಸಪ್ತಕುಲಪರ್ವತ ವಿರಾಜಿತೆ ಭಾರತ ಕಿಂಪುರುಷಹಾರೀಲಾವೃತ ಭದ್ರಾಶ್ವಕೇತು ಕಮಾಲಕರಮಣಕ ಕುರ್ವರ್ಷಾಖ್ಯ ನವರ್ಷಾಣಾಂ ಮಧ್ಯೆ ಭರತವರ್ಷೇ ಮಹಾಸರೋವರಾಕಾರ 50 ಯೋಜನ ವಿಸ್ತೀರ್ಣ ಭೂಮಂಡಲೆ 1,00,000 ಯೋಜನ ವಿಸ್ತೀರ್ಣ ಜಂಬೂದ್ವೀಪೆ ದಂಡಕಾರಣ್ಯೆ ಪ್ರಜಾಪತಿ ಕ್ಷೇತ್ರೆ ಕರ್ಮಭೂಮೌ ಅವಂತಿ ಕುರುಕ್ಷೇತ್ರಾದಿ ಸಮಭೂಮಧ್ಯರೇಖಾಯಾಃ ಪೂರ್ವದಿಗ್ಭಾಗೆ ಶ್ರೀ ಆದಿವರಾಹ ಕ್ಷೇತ್ರೆ ಮಮ ಅನೇಕ ಜನ್ಮಸು ಇಹ ಜನ್ಮನಿ ಚ ಏತಕ್ಷಣಪರ್ಯಂತಂ ಬಾಲ್ಯಯೌವನಕೌಮಾರವಾರ್ಧಿಕೇಷು ರಹಸ್ಯ ಪ್ರಕಾಶೇ ಚ ಆವೃತ್ತ ಅನಾವೃತ್ತ ಮಹಾಪಾತಕಾದಿ ಸಮಸ್ತ ದುರಿತಕ್ಷಯಾರ್ಥಂ ದಶಪೂರ್ವೇಷಾಂ ದಶಾಪರೇಷಾಂ ಮತ್ವಂಶಾನಾಂ ಮಾತೃವಂಶಾನಾಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಪಿತॄಣಾಂ ಕುಂಭೀಪಾಕಲೋಹಿತದಾಮಾದಿ ಸಂಘಾತಪ ಕಾಲಸೂತ್ರಾದಿ ವಿವಿಧೇಭ್ಯೋ ಮಹಾಘೋರೇಭ್ಯೋ ನರಕೇಭ್ಯಃ ಉತ್ತೀರ್ಯ ತಲೈ ಸೂರ್ಯಮಂಡಲಪರ್ಯಂತಂ ಕೃತರಾಶೈರ್ವರ್ಷಸಹಸ್ರಾವಸಾನೆ ಏಕೈಕತಲಾಪೃಷ್ಣಕ್ರಮೇಣ ಸರ್ವರಾಷ್ಟ್ರಸಂಹಿತಕಾಲೆ ಶ್ರೀಹರಿಲೋಕೆ ನಿವಾಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ತ್ರಿಗುಣಿಕುತ ಅಗ್ನಿಷ್ಠೋಮತ್ರಾಪ್ತಾಪ್ತೋರ್ಜಾಮ ಶಾಂತವನವಾಜಪೇಯ ಪೌಂಡರಿಕಾಶ್ವಮೇಧಾದಿ ಶತಕೃತ ಪುಣ್ಯಫಲಾವಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಆಮೋದ ಪ್ರಮೋದ ಸಂಮೋದ ವೈಕುಂಠಾಖ್ಯಲೋಕೇಶು ಸಾಲೋಕ್ಯ ಸಾರೂಪ್ಯ ಸಾಮೀಪ್ಯ ಸಾಯುಜ್ಯ ಚತುರ್ವಿಧ ಮೋಕ್ಷಫಲಸಿದ್ಧರ್ಥಂ ಪರವ್ಯೂಹ ಅಂತರ್ಯಾಮಿ ಅರ್ಚಾವತಾರ ಸ್ವರೂಪರವಣೈಃ ಭೃಗ್ವಾದಿಭಿರ್ಮನ್ವಾದಿಭಿರ್ದಿವ್ಯವಶಿಷ್ಟಾಯುಕ್ತಗೃಹ ಕನ್ಯಾದಾನಕಲ್ಪೋಕ್ತ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾದಾನಂ ಕರಿಷ್ಯೇ ಅಸ್ಯ ಶ್ರೀಮದಾದಿ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಅನೇಕಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕಸ್ಯ ಅನಂತ ಕಲ್ಯಾಣ ಗುಣಗಣ ಗಾಂಭೀರ್ಯಸ್ಯ ದಿವ್ಯಮಂಗಲ ವಿಗ್ರಹಸ್ಯ ಶಂಖಚಕ್ರ ಗದಾ ಪದ್ಮಾಂಕಿತ ಕೋಟಿ ಸೂರ್ಯ ಪ್ರಕಾಶಕಸ್ಯ ಶ್ರೀಮತೋ ವೈಕುಂಠ ನಾಯಕಸ್ಯ ಶ್ರೀಮದ್ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರೇಣ ಆಂಗೀರ್ಧ ಬಾರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಪರವ್ಯೂಭೌ ಅಂತರ್ಯಾಮಿ ಅರ್ಚಾವತಾರ ರೂಪಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರಬ್ರಹ್ಮಣೋರ್ನಪ್ತ್ರೇ ಆಂಗೀರ್ಧ ಬಾರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಜಗತ್ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಮೂಲಪ್ರಕೃತಿ ಸ್ವಕೀಯಮಾನಸ್ಯ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮಕಸ್ಯ ಗುಣತ್ರಯಕರ್ಮಣೋ ಖ್ಯಾತಿವಶಾದಿ ಉತ್ಪತ್ತಿಸ್ಥಿತಿಲಯ ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರವಾಸುದೇವಶರ್ಮಣಃ ಪೌತ್ರಾಯ ಆಂಗೀರ್ಧ ಬಾರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಮಸ್ತ ದೇವತಾಗಣ ನಿಕುಟ ಮಕುಟ ಮಣಿಗಣ ವಿಜೃಂಭಿತ ಪಾದಾರವಿಂದಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣ ಶರ್ಮಣಃ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗೀರ್ಧ ಬಾರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಹಾರ ಕೇಯೂರ ದಿವ್ಯಾಭರಣಭೂಷಿತಾಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಯ ದಿವ್ಯ ಪೀತಾಂಬರಧರಾಯ ನಿಜಾವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯ ದಿವ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯಯೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೋ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಸು ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಧರ್ವಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವಾಚ್ಯವನಾಪ್ನುವಾನ್ ಆರುವೇದಲ ಪಂಚಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಮಿಕಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರ ನೈಧ್ರವ ತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀತ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೇರುತಾಂ
दास्यामि विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्ष्य सालङ्कृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रेतोऽहं प्रयच्छामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा साद्गुण्यः सर्वदेवता इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಕನ್ಯಾದಾನ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆ ಭಗವಂತನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ನಾಮಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮ ಗಂಧ ಪುಷ್ಪ ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಆ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವುದನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ವಿಶೇಷವಾದ ಅನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಫಲವೇ ಇಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವು ಪಾಲ್ಗೊಳ್ಳತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಯಮೇವೇಶ ವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಮಿ ಎಂಬುದಾಗಿ ಉಪನಿಷತ್ತು ಆ ಅಂಶವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದೆ. ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ನಾವು ಭೂಯಿಷ್ಠಾಂತೆ ನಮಮುಕ್ತಿಂ ವಿಧೇಮ ಎಂಬುದಾಗಿ ನಾವು ನಮನಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಬಹುದು. ಉಳಿದದ್ದೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದೇ. ಕೆರೆಯ ನೀರನ್ನು ಕೆರೆಗೆ ಚೆಲ್ಲಿ ವರವ ಪಡೆದವರಂತೆ ಕಾಣಿರೋ. ಆ ಭಗವಂತನ ಕರುಣೆಯಿಂದಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಆ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಂತೋಷ ಪಡಬೇಕಂತೆ ಅದನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ರೀತಿಯಾದಂತಹ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸುತ್ತಾ ನಾವು ಆ ಭಗವಂತನ ಅಪಾರವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗಬೇಕು. ಭಗವಂತನನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸ್ತಾ ಇರಬೇಕು. ಉತ್ತಮವಾದಂತಹ ನಡವಳಿಕೆಯಿಂದ, ಸಜ್ಜನರ ಸಹವಾಸದಿಂದ, ಸಂಘವಾಗಲಿ ಸಾಧು ಸಂಘವಾಗಲಿ, ಸಂಘದಿಂದ ಲಿಂಗದೇಹ ಭಂಗವಾಗಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಸತಾಂ ಸದ್ಭಿಸ್ಸಂಗ ಕಥಮಪಿ ಪುಣ್ಯೇನ ಭವತಿ. ಸಜ್ಜನರ ಸಹವಾಸ ಏನಾದರೂ ಪುಣ್ಯ ವಿಶೇಷ ಇದ್ದರೆ ಮಾತ್ರ ಸಾಧ್ಯವಂತೆ, ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ ಅನ್ನುವುದನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೊಂಡಾಡುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅವನ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸಜ್ಜನರ ಸಮಾಗಮವಾಗಿದೆ. ಅವರೊಂದಿಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪರಿಚಯ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಉಂಟಾಗ್ತದೆ. ಪರಸ್ಪರ ಮಾತುಕತೆಯಲ್ಲಿ ಭಗವಂತನ ವಿಚಾರ ವಿನಿಮಯ ಅನ್ನತಕ್ಕಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಅದರಿಂದ ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮಾರ್ಗ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು, ಉತ್ತಮವಾದಂತಹ ಮಾರ್ಗ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಸಿಗುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ನಾವು ಮಾಡಿದ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ತಪ್ಪುಗಳೆಲ್ಲ ಪರಿಹರಿಸುವ ನಮ್ಮಪ್ಪನಲ್ಲವೇ ನೀನು ಎಂಬುದಾಗಿ ಅವನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ನಾವು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಮಾಡಿದ ಕರ್ಮದಲ್ಲಿರುವಂತಹ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಕೂಡ ದೂರ ಮಾಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸು ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಬೇಕು. ಏನು ಮಾಡಿದರೂ ಕೂಡ ಅದನ್ನು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದರೆ ಅಲ್ಲಿರುವಂತಹ ಲೋಪದೋಷಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಿ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಅನಂತವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕರುಣೆ ಅಪಾರವಾಗಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಕರುಣಾ ಸಮುದ್ರನಾದ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆ ಭಕ್ತಿ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಬಹಳ ಮುಖ್ಯ. ಮಾಹಾತ್ಮ್ಯ ಜ್ಞಾನಪೂರ್ವಸ್ತು ಸುದೃಢ ಸರ್ವತೋಧಿಕ ಸ್ನೇಹೋ ಭಕ್ತಿರಿತಿ ಪ್ರೋಕ್ತಃ ತಯಾ ಮುಕ್ತಿರ್ನ ಚಾನ್ಯಥ. ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಸ್ನೇಹವನ್ನು ಮಾಡಬೇಕಂತೆ. ಎಂತಹ ಸ್ನೇಹ! ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಮಾಡುವ ಸ್ನೇಹವನ್ನು ಭಕ್ತಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಭಕ್ತ್ಯಾ ತುಷ್ಯತಿ ಮಾಧವ. ಮಾಧವ ಲಕ್ಷ್ಮೀಪತಿ ಮಾಯಾಧವ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸಂತುಷ್ಟನಾಗ್ತಾನಂತೆ. ಅಂತಹ ಭಕ್ತಿ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಸರ್ವೋತ್ತಮತ್ವೇನ ಇರಬೇಕಂತೆ.
ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಸರ್ವೋತ್ತಮತ್ವೇನ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಅವರ ಪರಿವಾರ ದೇವತೆಗಳಲ್ಲಿ ತಾರತಮ್ಯೋಕ್ತವಾದಂತಹ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ನಾವು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕು. ಅಂತಹ ಅದ್ಭುತವಾದ ವಿಚಾರವನ್ನು ಸ್ವಾಮಿ ತನ್ನ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ತಿಳಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ತೆರೆಯ ಮೆರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ್ದನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ತದನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ. ಅದಾದ ನಂತರ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿ ಈಗ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟವನ್ನು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯಜೀವಿಗಳು, ಆ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವರು. ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯ ಭಾವೇನ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ರಮಾಪತೆ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ರಮಣನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುವಂತಹದ್ದು. ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯ, ಇದು ಭಾಗ್ಯವಯ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯ ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ದೊರೆತಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಪೂಜೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಹಸ್ತೆ ಕುರುದ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧವತ್ಸದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತ ಶ್ರಿಯಾಣಿರ್ಯಾಯ ಶ್ರೀ ಅಂಬಜೋ ಚತುರ್ಭ್ಯೋ ದಾತಿ ಶ್ರೀ ಅಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯ ಸಮಿಧಾಂ ತದ್ರೌಃ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ಥ ಮುಖಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಗುರುದ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗುಂ ಸಮೇಧವತ್ಸದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಜಾಧಾಸ್ತಂ ಪರೇತನ ಮೇದಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾದುಸಾ ದೇವಿ ವಾಸುಯಿ ಬ್ರಹ್ಮವತ್ಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂಜಕ್ಷರ್ಮಣಃ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. వెలయుని కళ్యాణ వేదిగా వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి
వేడిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసినతడు. కదిసి నీనెన్నడిమి గగనమునందు పొదలిన యారనే పొగనిండగా. కదిసి నేనెన్నడిమి గగనమునందు తమగ్నే అయాస్తియాసన్ మనసాయిత అయాసన్ హవ్యమూషేయానో దేహి వే జగ్ స్వాహ. ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వ స్వాహ ఓం భూర్భో స్వ స్వాహ. ఐతే నమకస్థాః నమతే నమకస్థాః సరస్తే నమకస్థాః దేవసవితః ప్రాసావీః. ఓం భూః అతివరోక్తష్టాయాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సకర్మాంకం లాజహోమం కరిష్యే. ఐతే నమనిస్వా నమతే నమనిస్వా సరస్తే నమనిస్వా దేవసవితః ప్రసవ ఇమాం లాజాంతి ఆజ్యమభిగార్యాం. ఇమాం లాజానోపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంత సంభరణాం తదగ్నిరణమన్యతాం. యన్నార్యబ్రూదే అగ్నౌ లాజానోబంది దీర్ఘాయురస్తరేవతరేదంతాం. జ్ఞాతయో మస్వాహ ఉరాజస స్వాయుషోదోహదేనాగుమృతేనోత్తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగుం అను విశ్వావదత్వయా వ్యం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహిద్విషః. ఇమాం లాజానోపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం తదగ్నిరణమన్యతాం. యన్నారిబ్రూదే అగ్నౌ లాజానోపంతి దీర్ఘాయురస్తరేవతరేదంతాం. జ్ఞాతయో మస్వాహ ఉదాజసా స్వాయుషోదోహదేనాగుమృతేనోత్తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగుం అను విశ్వావదత్వయా వ్యం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహిద్విషః. ఇమాం లాజానోపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం తదగ్నిరణమన్యతాం. యన్నార్యబ్రూదే అగ్నౌ లాజానోపంతి దీర్ఘాయురస్తరేవతరేదంతాం. జ్ఞాతయో మస్వాహ ఉదాజసా స్వాయుషోదోహదేనాగుమృతేనోత్తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగుం అను విశ్వావదత్వయా వ్యం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహిద్విషః. ఓం భూ స్వః ఓం భూ స్వః ఓం స్వ స్వః ఓం భూర్భో స్వ స్వః. ఐతే నమకస్థా నమతే నమకస్థా సరస్తే నమకస్థా దేవసవితః ప్రాసావీః. ఓం భూః అతివరోక్తేం గుణవిశేషమిష్టాయామస్యాం శ్రుతౌ శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సకర్మాంగం లాజహోమాంతే స్వరమంతప్రియాతృనాత్ ప్రాస్తాతం అతో దేవాయితి వైష్ణవం కరిష్యే. ఓం అతో దేవాః వంతనతో విష్ణుచక్రమే పృథివ్యా సప్తధాం విశ్వాః. ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేదానదేవతం సమూఢమస్వాగం సరే స్వాహ. త్రీణి పదా విచక్రమే విష్ణుగోపాదాభ్యः తదో ధర్మాణి ధారయన్ స్వాహ. విష్ణోః కర్మాణి ప్రసేదో వృతాని విశ్వసై ఇంద్రస్యైద్యసఖా స్వాహ. తద్విష్ణోః పరమం పదం సదా ప్రసన్ సూర్యः దివీవ చక్షురాదగ్గ స్వాహ. తద్విప్రాసో విన్యమోజార్ధ్రవాగం దత్సవిందతే విష్ణోర్యత్పరం పదగ్గ స్వాహ. ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వ స్వాహ ఓం భూర్భో స్వ స్వాహ. ఐతే నమకస్థాః నమతే నమకస్థాః సరస్వతే నమకస్థాః దేవసవితః ప్రాసావీః. ఓం భూః అతివరోక్తమిష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సకర్మాంగం కర్మ సాఫలతం పరిష్టాతంత్రం కరిష్యే. ఐతే నమనిస్వా నమతే నమనిస్వా సరస్వతే నమనిస్వా దేవసవితః ప్రసవ. యతస్య కర్మణోతిరీతం విద్యాన్యనుమహాగరం అగ్నిస్తం కరోతు స్వాహ. అగ్నే సుష్టగుతే స్వతావతావతేనాం కామానాగసముద్రిత్రే స్వాహ. అగ్నే స్వాహ అగ్నేన్నాదాయ స్వాహ. అగ్నేనపదే స్వాహ ప్రజాపతే స్వాహ. ఇంద్రాయ స్వాహ విశ్వేభ్యో దేవేభ్య స్వాహ. సర్వాభ్యో దేవతాభ్య స్వాహ. सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवाणाष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेः सुष्टुगते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपते स्वाहा यन्मात्मनोमिन्दाभूदग्निस्तत्पुनराः जातवेदाविचर्षिणि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरात्मनेन्द्र बृहस्पतिः पुनर्मेश्वराज्यं चक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वसिष्ठेभ्य स्वाहा भेषन्दृष्टै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा द्योराध्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा
तनूभ्य स्वाहा वृद्धे स्वाहा समृद्धे स्वाहा सर्वसमृद्धे स्वाहा आश्रायुतमत्याश्रायुतं षट्कर्मत्तिनो कंचग्ने अतिरिक्तं कर्मणो क्षीणमग्नः पर्वाणि प्रतिनियत कल्पयन् स्वाहा कृराजेत देवान् स्वाहा यथोऽस्येष धीमहि स्वाहा समिधसि तेजोस्तेजोमयि धेहि स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिमे पाहि स्वाहा सप्तते अग्ने समिध सप्तपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तात्वा इन्द्रिय सप्तयोनिरावृण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं ओषधो वनस्पतिगन्धर्वा श्रेष्ठे भुक्तं अग्निजीर्णं वेदिजीर्णं देवर्जीर्णं पृथिवीजीर्णं ओषधि वनस्पतिगन्धर्वा श्रेष्ठे जीर्णं स्वाहा समन्तां भविष्यावतेन समादित्यैर्वसुभिस्सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छति यत्स्वाहा सप्तते अग्ने समिधः सप्तैः सप्तशः सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तात्वा इन्द्रिय सप्तयोनिरावृणस्वावतेन स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो पृथिवीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्तां ओषधो वनस्पतिगन्धर्वास्त्रिप्यन्तां मेदक्षप्रदा महाप्रदा महासाक्ष्यं सत्रिप्यन्ताम् ऐतेन मग्गस्थाः नमतेन मग्गस्थाः सरस्वतेन नमग्गस्थाः देवदेवता प्रासाभिः पवित्रमसि पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा सन्मे भूयात् स्वाहा अक्षतमक्षतेजोमि अक्षतमा मे चेष्टाः प्राचाः देवार्त्र्य मार्जन्तां दक्षायां दस्माताः मार्जन्तां उदीः चां दिशा भो देवनस्पतिः मार्जन्तां मार्जन्ताम् अतो धरात्रे नागेभ्यो मार्जन्तां दक्षिणतः पर्यपणया पश्चिमतः पर्यपणया उत्तरतः पर्यपणया दक्षिणतः विष्णोः स्तनमसि पश्चिमतः विष्णोः स्तनमसि प्राच्यां विष्णोः स्तनमसि सर्वाण्यान् समोक्ष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष्य आप्यायन् त्वामिति जुहोति आप्यायन् त्वामापवोषधेव मरुदां प्रशदयश्च दिवं गच्छततो नरुष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्मादे लभते नित्यगं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमारुतयोद्भूतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कश्यपस्य त्र्यायुषं यद्देवानां त्र्यायुषं तन्मे त्र्यायुषं दीर्घायुष्वाय बलाय सताय दीर्घायुत्वाय बलाय शताय शतञ्चवर्षेत्यायुषम् महेरणाय चक्षे योपस्वदमारतस्वाजेतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमापो सक्ष्याय जन्मधा आपो जनेधा जनः यत्तेऽग्ने तेजस्विनाहं तेजस्वी भूयासमत्तेऽग्ने वर्चस्विनाहं वर्चस्वे भूयासमस्तेऽग्ने हरस्तेनाहं हरस्ते भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्रियं ददातु मयि मेधां नूनं तस्मै द्रुतं तस्मै ते नमः बालकदम्बा च दम्बा सत्यः नम्बा पुष्पः नम्बा होत्रः नम्बा वृतारभाग्ने जातवे से भगवान् प्रज्जर्तवो नमः कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा रुद्रात्मना वा प्रत्यस्वभावादे करोमि यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुडो भारं निवेदयामि आज्यो भारं निवेदयामि
శ్రీ భూనీలాసమే శ్రీనివాసార్పణమస్తు. ಓಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಯತ್ಕರೋಷಿ ಯದಶ್ನಾಶಿ ಯಜ್ಜುಹೋಷಿ ದದಾಸಿ ಯತ್ ಯತ್ತಪಸ್ಯಸಿ ಕೌಂತೆಯ ತತ್ಕುರುಷ್ವ ಮದರ್ಪಣಂ ಎಂಬುದಾಗಿ ಕೃಷ್ಣ ಗೀತೆಯಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿದಂತೆ ಎಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಆ ಭಗವಂತ ಅದರ ಫಲವನ್ನು ಅನಂತವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾನೆ. ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಪ್ರಕ್ಷಯಂ ಯಾಂತಿ ದುಃಖಾನಿ ಯನ್ನಾಮತಃ ಅಕ್ಷರೋ ಯೋಜರ ಸರ್ವದೇವಾವೃತಃ ಕುಕ್ಷಿಗಂ ಯಸ್ಯ ವಿಶ್ವಂ ಸದಾ ಜಾದಿಕಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾ ಮಂಡಲ ಖಂಡ ಮಂಡನಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ. ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿಯಾದ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೆಣ್ಯರು. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಅದನ್ನು ನೋಡಿದ ಭಕ್ತರು ಬಹಳ ಆನಂದದಿಂದ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದರ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತರಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತಿದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್, ಸರ್ವೇ ಸುಗುಣಶಾಲಿನಃ. ಕಾಲೇ ವರ್ಷತು ಪರ್ಜನ್ಯ ಪೃಥಿವೀ ಸಸ್ಯಶಾಲಿನಿ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు నేడే పెట్టడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు. పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు నేడే పెట్టడు నమో